रे भाई हम का बताई, हम पैदा कैले बनी कि तू पैदा कैले बाड़ू? माई 9 महीना कोख में रख के पैदा करे तो चाकी अगर तार ससुर सास रख ले तलो तो तू फिर इनकरा साथे संबंध ना बनैबू, फिर इनकरा साथे ना रहबू, फिर केहू के साथे तू ना भगबू ना करे रउआ अपना पतो के रखे ना हम ना रखे। डिस्टा हो गइल, डिस्टा हो गइल, हम ना रखे। पतो के ना रखे ना। देखी यहाँ का साथ है तब रहे तू रखबा जी इनकरा के। हाँ तब ना रखियो तो का करम, खाली के दे के रख ले लइकन के ना लइका के ना ना। खाली माजा मारे खातिर रखबो, लइका ना रखबो। लइकन के ना रखम काहे? यही तरिया तब खाली माजा मारे खातिर रखबो, लइका ना रखबो। लइकन के ना रखम। काहे का कहत रे? कहतन की गलती हो गइल तन हो गइल बरस हम अपन लइका तू शादी कर लेहलू है त मांग में सिंदूर तारा लौकत एकरा के गलती करे के जौन की प्रेम प्रसंग के मामला कई दिन से वायरल खबर के तरह चलता, जौन में देखावल जाता कि बहू के ससुर से ही प्यार हो गइल बा, शादी रचा ले बड़ी। वही कांड में आज हम भोरे थाना में आइल बानी। भोरे थाना में आज फिर हंगामा भइल बा। काहे खातिर हंगामा भइल बा तो उ रउआ के हम बताएम। आई पहले इनकरा लो से जानल जाई तारा इनकरा से कैसे प्रेम भइल जी। नंबर दे लिए से पहले कैसे नंबर देली तारा के? जैसे कि गए मन आओ जात नहीं जा तो नंबर इनकरा घरे मैंने नंबर तो पहले ही से रहला। हाँ। जैसे कि बंसी रहला है ना हाँ। वो तब से नंबर इनकर रहला हमार अच्छा। लगे। हाँ जी। तो यही से जैसे मिल हो गइल बा बस। तू नंबर देहलू? ना नंबर रहे हैं हमार आदमी रहले नु आदमी तार रहलन, मरद रहलन, तब तू नंबर इनकरा के देलू, इनकरा से ना बात करत उहे रहलू। बात हमार आदमी मोबाइल से करत रहनी है यहाँ अच्छा, से हाँ। कहीं जाइम लो तो फोन करके यहाँ का बोलाएम कि चल है जा तो चल धीरे धीरे तू इनकरा से बतियावे लगलू। हाँ? हाँ आ प्यार हो गइल तारा। को लइका के तू माई बाड़ू? चार 4 लइका के। तो मुंह माया तारा ना लागल ह कि हई 4 गो हई छोट छोट हई लइकवा बाड़ेन सन, हई छोट छोट हई लइकवा बाड़ेन सन, एगो होने दूध पियत लइकवा बा तनी ले आई, एकनी सन खातिर मुंह माया तारा लागल ह कि ना? तो हम कहत नहीं कि सर का कहत रे? कहतन की गलती हो गइल तन हो गइल बरस हम अपन लइका तू शादी कर लेहलू है त मांग में सिंदूर तारा लौकत, एकरा के गलती कहाला? हाँ? हे तो अभी भी लाल सेनूर तन देखाई, अभी भी लाल सेनूर हे तो लौकता, एकरा के गलती कहाला? हई देखी हई दूध पियत हई बच्चा बा, एकरा के गोदी में कबो लेलू ह? हाँ? ले ले नहीं कि ले ले बाड़ू? घरे लेके रखले रहनी तो ई लेके चली आईनी हाँ। एकरा के बाबू तार माई कहाँ बाड़ी? हाँ? का कइले बाड़ी तार माई? शादी कर लेल बड़ी तार पापा के छोड़ के? हाँ? तो मम्मी के साथे रहब कि केकरा साथे रहब? बाबा इया के साथे? बाबा साथे रह। देखी ई को साल के उम्र भइल बाबू तार? हई 5 साल के लइका कहता कि हम अपना बाबा इया के साथे रहेम, माई के साथे ना रहेम। बाबू तू केकरा साथे रहब? बाबा तंगे। तू केकरा साथे रहबू? बाबा संग। हई देखी हई 2 साल के जौन अनबोलता लइका बा इहो कहता कि हम माई के साथे ना रहेम, बाबा के साथे रहेम। बतावा ये लइकन सन खातिर तारा लगे मोह माया बा कि ना? मोह बाट ना। हाँ? तो मोह बा, तू प्यार कर लेहलू, ई क्या का लागेलन तार रिश्ता में? हाँ? का लागेलन? ससुर। तो ये खाली तू सोचलू कि ना कि समाज तारा के का कही कि ससुर के साथे रिश्ता में ससुर लागेलन, उनकरा साथे तू बियाह रचा लेहलू हई 4 गो लइकन सन के छोड़ के। तो एको बार सोचलू कि गांव समाज घर दू का कही? हाँ? का हो? गलती तो हो गइल बा। गलती हो गइल बा तो अभी गलती हो गइल बा तो ओकरा खातिर का करबू? इनकरा साथे रहबू कि अपने सास ससुर के साथे रहबू? रखवा दिलो हम रह जाएम। केकरा साथे? लइकन के। हाँ? हम के ना रखे। रउआ अपना पतो के रखे? ना हम ना रखे। डिस्टा हो गइल, डिस्टा हो गइल, हम ना रखे। पतो के ना रखे? ना। देखी सास कहतारी कि हम पतो के ना रखे, सास तो कहतारी हम पतो के ना रखे। ना रखेम त न त राखी। तब कहाँ रहबू? यहाँ के साथ है तब रहे तू रखबा जी इनकरा के? हाँ तब ना रखियो तो का करम, खाली के दे के रख ले लइकन के ना लइका के ना? खाली माजा मारे खातिर रखबो, लइका ना रखबो? लइकन के ना रखम। काहे? यही तरिया। तब बतावा ई कहतारन कि हम लइका के ना रखे, तो लइका के छोड़ देबू तू इनकरा खातिर? तो ना रखेम लो तो का सर का करे बताई रौरे। रे भाई हम का बताई, हम पैदा कैले बनी कि तू पैदा कैले बाड़ू? माई 9 महीना कोख में रख के पैदा करे तो 4 गो बच्चा खातिर ले बाड़ू लइकन सन के पेट में, तब बच्चा पैदा भइल बा। तू का हमारा से कहतारू कि हम का करे? तो रखेम लो तो हम रह जाएम अपना लइकन के साथे। हाँ? हम रह जाएम। आ इनकरा साथे ना रहेम।
इनकरा साथे ना रहबू हाँ। तो का गारंटी बा कि अगर तार ससुर सास रख ले तलो तो तू फिर इनकरा साथे संबंध ना बनैबू फिर इनकरा साथे ना रहबू फिर केहू के साथे तू ना भगबू ना करे मंगा गलती कब हाँ? ना करे